दो को हम ज्यादा टारगेट लेते हैं। अच्छा। एक मुस्कान केटी और एक तुलसी। तुलसी और मुस्कान केटी। माँ प्रतिमा रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। हमर जिला में नाचे निजनी नहीं बात के, हमर जिला में नाचे निजनी नहीं बात के, तोरा हम नाचैबो तुलसी कोरा में कस के। हमर जिला में नाचे निजनी नहीं बात के, हमर जिला में नाचे निजनी नहीं बात के, तोरा हम नाचैबो तुलसी कोरा में कस के। हिला देबे तोरा हम नाचैबो तुलसी कोरा में कस के। तोरा हम नाचैबो तुलसी, तोरा हम नाचैबो तुलसी कोरा में कस के। तोरा हम नाचैबो तुलसी कोरा में कस के। दुनिया में सामान पर तोरा नजर गड़ाई दोगे, तोरा नजर गड़ाई दोगे। लेजर लाइट मार के तोरा या सटेज पर नचई दोगे। धुआं धुआं करबो छौली तोरा नचाई के, धुआं धुआं करबो छौली तोरा नचाई के, तोरा हम नचैबो तुलसी कोरा में कस के। हिला देबे तोरा हम नचैबो तुलसी कोरा में कस के। तोरा हम नचैबो तुलसी, तोरा हम नचैबो तुलसी कोरा में कस के। तोरा हम नचैबो तुलसी कोरा में कस के। मिक्स बाय शैलेंद्र बाबू। तोरा हम नाचैबो तुलसी कोरा में कस के। साथे हम नाचबौ देखतौ बसती गे छौरी, देखतौ बसती गे छौरी। बचरा बिहारी नाचैतौ जबरदस्ती गे छौरी। गे पहला जबा छौला तोरा कर दे त खुशग, मनवा छौला तोरा छौली कर दे त खुशग, तोरा हम नाचैबो तुलसी कोरा में कस के। हिला देबे तोरा हम नाचैबो तुलसी कोरा में कस के। हे गे तुलसी नाच के देखाओ, नहीं तो जैमी नहीं बाच के।